নমস্কার প্রিয় দর্শকবৃন্দ, আজ বছরের প্রথম শনিবার। আজ একটি অত্যন্ত শক্তিশালী এবং শুভ একটি দিন। আপনার জীবনে যদি বারবার বাধা আসে, দুঃখ দুর্ভাগ্য আপনাকে যদি ঘিরে থাকে, তাহলে আজকের এই দিনটি আপনার জন্যই নতুন কিছু সূচনা করতে পারে। আজ মাত্র 108 বার শ্রবণ করুন শনি গায়ত্রী মন্ত্র। দেখবেন এবছর থেকেই আপনার দুর্ভাগ্য দূর হবে। এই মন্ত্রের শক্তি আপনার জীবনের অশুভ প্রভাব সব দূর করবে। বন্ধুরা, শনিদেব হলেন ন্যায়ের প্রতীক। তিনি কর্ম অনুযায়ী ভক্তকে ফল প্রদান করে থাকেন। তাই আজ মনে ভক্তি এবং বিশ্বাস রেখে এই মন্ত্রটি পুরো 108 বার শ্রবণ করুন। দেখবেন শনির দোষ কেটে গিয়ে জীবনে আসছে সুখ, শান্তি এবং সৌভাগ্য। তাহলে আসুন বন্ধুরা, আজ বছরের প্রথম শনিবার আমরা 108 বার শ্রবণ করি শনি গায়ত্রী মন্ত্র। ওং শনিশ্চরায় বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দো প্রচোদয়াৎ। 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 ওং শনিশ্চরায় বিদ্মহে ছায়াপুত্রায় ধীমহি তন্নো মন্দো প্রচোদয়াৎ।
ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। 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 ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्।
ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो मन्दो प्रचोदयात्। ॐ शनिश्चराय विद्महे छायापुत्राय धीमहि तन्नो